ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो हा ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो हा ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो हा ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो हा ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो हा ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो हा ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो ओम दरे दुदारे तुरे सो हा